का हाल बा करे जा लोग। आज हम भोजपुरी के लंड के बारे में बात करे वाला बानी। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर लेवे के बा। आ जेकरा लेवे के वही गाड़ पर मोबाइल सीधा धर, जेकरा गाड़ पर लेवे के वही वो गाड़ पर ले ली। आ मिले के वही तो मोतिहारी में आके भेंट कर लिया, हमरा कोनो दिक्कत नहीं है। तो भाई लोग मजाक करता नहीं, ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर लेवे के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लड़ा वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चलो भोजपुरी सिंगर के पेलल जाओ। ओइसे कहल जाला एकर बहिन चुदो, भिखारी के लगे बूढ़ खड़ा कर देबा फिर भी सरवा मुठ्ठे मारी। देखो तारा एकर बहिन चुदो, इतना सुंदर भौजी गाड़ दिखावता फिर भी सरवा ना पेलता। ओकरा जगह पर हम रहती तो निहुरा के भौजी के गाड़ मार देती ना। इहो कोनो बात भेल यार, मतलब इतना सुंदर गाड़ दिखावता एकर बहिन चुदो भौजी, आ ई सरव बड़न त लाड़ झूला झूला के नाचता रन। ई सरव के तन लाड़ पर नीमक दर के मर जाए के चाही। अच्छा बा एकर बहिन चुदो, अच्छा बा। ऊपर वाला भी देखत है एकर बहिन चुदो तो सोचत है कैसन आदमी के भेज देनी जौन एकर बहिन चुदो पेलत नहीं खे। नाच नाच, ये एकर बहिन चुदो भड़ुआ पंती, तोरा एक दिन छक्का ना बना देलक तो कहिया नाच तोहर बहिन चुदो नाच। ए भौजी हम तोहर गाड़ चाटेम तो कै रुपया देबू? 150 रुपया देगा। 10 रुपया देबू, हम तोहर गाड़ चाटेम ठीक बा। आ चाटर चाटर तोहर गाड़ो मारेम तोहर बहिन चुदो ना। इहो कोनो बात भेल यार, उठलाली चाटर 10 रुपया, मतलब यार ई कहाँ से कर बहिन चुदो रू लागल। उठलाली चाटर पर 10 रुपया मिलता, आ गाड़वा चाटेम तो कै रुपया देबू तोहर बहिन चुदो तनी इहो बता द। ई तो पता बा 1-2 रुपया दे देबू तो हम 50 रुपया लेम, लेकिन तोहर के पेलबो करें तोहर बहिन चुदो ना। इहो कोनो बात भेल यार, बकचोदी के हाथ हद पार कैले बा एकर बहिन चुदो ई बेसब्री के। हाँ तो ई भौजी के कहे के मतलब बा कि बतार मारे नीचे नीचे तब फाटे बीचे बीचे। तो ये भौजी तनी यो हमरा के बताना द कि तोहर अगला बुरुआ फाटे लगी तोहर गाड़। ना इहो कोनो बात भेल यार, एकर बहिन चुदो तनी फाटता एकर गाड़ तो सबके एकर बहिन चुदो गाँवे गाँवे बतावता। तो एकर बहिन चुदो तनी रिपोर्ट लिखवावे के चाही कि देखो कि भतार हमर मार के नीचे नीचे गाड़ फाड़ देले बा। तो एकर बहिन चुदो गाना गागा के गाँव में सुनावता एकर बहिन चुदो। कसम से कहता नहीं भाई लोग, एकरा जैसन बुरचट भौजी आज तक लेना देख ले रहनी एकर बहिन चुदो। भाग तोर बहिन चुदो बेसब्री के हाथ पर हद पार कैले बड़े। के वीडियो ही समाप्त करता नहीं, भोजपुरी सिंगर के जम के पेलाई कर देले बानी। और वीडियो अच्छा लागल हुई तो लाइक सब्सक्राइब करिए और जात जात कहता चैनल सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय।